बतिया। मालिक प्रणाम। प्रणाम बाद में करी हो, पहले है पुरजावा देख लो जे कितना रुपया भइल बा। अच्छा कितना भइल बा? 70,973 रुपया भइल बा। बाप रे। अरे मालिक गरीब दुखिया बानी, 70,000 नु भइल बा। भर देम, टेंशन काहे लेतानी? भर देम, कोहिया भर देम। ऊ मालिक ऊख कटवा के छिलवा के लदवा देले बानी। पैसा आई नु तो रौरा सबसे पहले दे हम, टेंशन मत ली। टेंशन ना ली, भाई देखो तारो जे में 70,973 रुपया भइल बा आ कहो तारो जे टेंशन ना ली। ए मालिक हमरा के कुछ दिन के आवरी टाइम दी, हम भर दे हम। बाप के माल समझ ले बारो, पैसा लेके ध ले लो, आज ले एको गो ना देलो, 3 बरस हो गइल। जानता नहीं मालिक, मिल तो अभी ले हमार परमेंटे नहीं के भेजी। अच्छा। जैसे परमेंट भेजी राउर पैसा सबसे पहले देम हम। ना मालिक की झूठ बोलता, कलवे कर मेहरा रुगरे बैंक में पैसा उठावे। तोरा कैसे मालूम रे? हमो तो कल मालिक के चेक भेजाए गरनी बैंक में, देखनी ना। बाप रे। ना मालिक की झूठ बोलता, हमार मेहरारू कल बैंक में ना गई रहे। ते अपना मेहरारू के क्रिया खा के को जे तोर मेहरारू कल बैंक में पैसा उठावे ना गई रहे। देख ली, बाप का क्रिया खियाम तो खा लेम हम, लेकिन मेहरारू का क्रिया कबो ना खाए। ते बाप के क्रिया खा लेबे, मेहरारू के क्रिया काहे नहीं खस खात? काहे कि मेहरारू हमरा के जन्म देले बिया, उहे हमरा के पोस पाल के हेते बड़ा कइले बिया। तोर मेहरारू जन्म देले होखे आ चाहे तोर माई जन्म देले होखे, उसे हमरा मतलब नहीं खे। हमरा पैसा अभी चाही तो चाही। अच्छा तो रौरा मानम ना, पैसा ले के जाएम। हाँ लेके जाएम, जल्दी पैसा मंगाओ। अच्छा रोकी। ए मेहरारू तनी बंदूकिया ले आ, सिरहानी के नीचे धइले बानी। बाप रे। अरे भाग रे सर, जान रही तो बहुत पैसा वसूल जाई। भाग भाग।